हमर बतिया कमन होई माई कहे रोई रोई हमर बतिया कमन होई माई कहे रोई रोई हमर बतिया कमन होई जति चली आई कमन या फतिया बबुआ वो तू जान के बुला लिहल विपतिया बबुआ हो तू जान के बुला लिहल विपतिया बबुआ हो पिता के आशीर्वाद दिलस का मूर्धज कले की बेटा अस्त्र शस्त्र सेना फौज ले की बाबूजी बाबूजी और आशीर्वाद ही हमरा खातिर काफी बा। रण मैदान में आइल अर्जुन से कलश की अर्जुन अर्जुन बाण चलावो चलावो अर्जुन कहले की लइका तोरा पर का हम बाण चलाई अरे बचनिया संभार के बचनिया संभार के बचनिया संभार के बोलो तो अब ही बालक वाले को मलबा बचनिया बचनिया संभार के बोलो अभी बालक वाले को मलबा बचनिया बचनिया संभार के बोलो काम रज करके अर्जुन बाण चलावो वीर वीर बाण से बात करेगा जुबान से ना बाण चले लागल ताम्रध्वज एगो बाण मरलस उ बाण 10 हाथ आगे गई तो एगो बाण में से 10 गो बाण हो गई आ 10 बाण 10 हाथ और आगे गई तो 10 बाण में से 10 गो बाण हो गई 100 गो बाण हो गई आ 100 गो बाण मिल के 10 हाथ आगे गई 100 बाण में से 10 गो बाण हो गई 1000 हो गई आ 1000 बाण 10 हाथ आगे गई तो सब बाणवा में से 10 गो हो गई तो बाण 10,000 हो गई आ 10,000 बाण एक बार में अर्जुन के 10,000 सेना के सीना में जाके लागल अर्जुन के 10,000 सेना चित्त हो गई आ अर्जुन के मार मार के घवाहिल करके अर्जुन के रथ पर बांध के हस्तिनापुर लौटा देलो आ तब लड़का घरे आई अर्जुन हस्तिनापुर गइल बड़े रोवा तारे होश आइल बा तब पूछे तारे भगवान कृष्ण से कि हे कृष्ण राउर भक्त में सबसे परम भक्त हम हई हमरा के हरावे के रहल ह त कोनो वीर के हाथे हमारा रहती हमार शिकायत ना होई आज एगो बालक के हाथे हम काहे हार गई भगवान कृष्ण कहले कि हे अर्जुन इहे तहार घमंड तारा के हरौले बा कि तू हमार सबसे बड़का भक्त हुआ तोहरो से बड़का भक्त ये दुनिया में हमार बाड़े अर्जुन कहले कि परीक्षा ली आई भगवान कन्हैया अर्जुन मूर्धज के परीक्षा लेवे खातिर साधु के भेष बना लिहले आ चल दिहले छपरा जिला सारण जिला रतनपुरा में साधु के भेषिया भइले अरे कृष्ण अर्जुन जाचन गईले